ये যৌতুক বাবরে আপনাকে কথা কইছি এটা টুকেল ঘরর মধ্যস্থি পিলা ঘরর মধ্যস্থি কিংবা পিলা ঘরকে भी डायरेक्ट भी आज्ञा काना काना दरकार अपन काना डिमांड আছে अपन पिलार बुआ मां कबे पिला के पचरो ना कि हमर काना डिमांड हमें काहे कर बुझी पल्ली हमें काहे कर ताकता से माने जनता कबे पिलार डिमांड काना अपन पचरो बाबू তোমার কানা কানা ডিমান্ড আছে নাই মই মোর কানা ডিমান্ড আছে সমদি তোমার কানা ডিমান্ড নাই আগে আপনकर ঝিও কে আমর পছন্দ লাগলা আপনकर ঝিও আমকো দরকার আপনकर কিছু নাই আপনकर ইজ্জত রক্ষা করি আপন জনতা দেবে আপনकर ইজ্জত এন্তা বলি বলি পাগবি বুঝি পারু ছ एंता बोली बोली हमका घरे गाड़ी टेनी चले गाड़ी टेनी देले ले इज्जत रहबा एंता बोली बोली प्रश्न कथा आज काली तो जम तो सुना गुना सबे दउछ मूलिया गुटे भी दउछ हे गाड़ी घोड़ा कथा तो सबे दउछ एटा भी सबे दउछ हे खुरी किनार कथा एटा ने आपन जहा देले देबी नहीं नहीं बोली बोली देखो सब कथा এটা সমস্তর কথা জন লোকের কথা নয় তেণু আমার ভারতীয় নিয়ম অনুযায়ী সংবিধান অনুযায়ী যৌতুক দেবা বি গোটে অপরাধ আর নেবা বি গোটে অপরাধ এটা আমার আইন হইছে কিন্তু কার্যকরী নহে হবে आईन जिते शीघ्र कार्यकारी हम आम मैंने जिते सचेतन हम से भल।